बुलेटिन का आगाज करेंगे। सबसे पहले खबर आपको दें, वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ ने FPR इन्फोर्समेंट निज़ाम को मज़ीद फ़ाल बनाने के लिए जामी हिकमत अमली की हिदायत कर दी। FPR अमूर से मुतालिक इजलास में वज़ीर-ए-आज़म ने कहा कि FPR मुल्क की मैशत में रीढ़ की हड्डी की हैसियत रखता है। इस पर बात करेंगे डिप्टी ब्यूरो चीफ इस्लामाबाद अजहर फारूक हमारे साथ हैं। अजहर, बताइएगा इस बारे में। खालिद, वज़ीर-ए-आज़म की सदारत में ये अहम तरीन इजलास हुआ है। इस इजलास को FPR की ट्रांसफॉर्मेशन प्लान से मुतालिक तफसीली तौर पर ब्रीफ किया गया। FPR प्लान पर इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी के मुअस्सर इस्तेमाल, टैक्स वसूली को बेहतर बनाने के लिए ईमानदारी के साथ कारकर्दगी दिखाने वाले अफसरान और अमले की हौसला अफजाई और टैक्स कवानीन के निफाज को बेहतर बनाने के हवाले से जामे हिकमत अमली पर भी ब्रीफिंग दी गई। ये प्रोग्राम FPR के अफसरान और माहिरीन ने चेयरमैन FPR के साथ मिलकर गुज़श्ता 40 दिन में तरतीब दिया है। इसमें यह कहा गया कि इस प्रोग्राम से माशी तरक्की का सफर रोके बगैर बेहतर अंदाज में ज्यादा टैक्स इकट्ठा किया जा सकेगा और हर तबके से पूरा टैक्स देने वाले लोगों को मजीद जो है वो आसानियां भी दी जाएंगी। वज़ीर-ए-आज़म ने हदायत की कि स्मगलिंग की रोकथाम के हवाले से मौसर इक़दाम किए जाएं, जबकि वज़ीर-ए-आज़म ने FPR के तमाम मनसूबों का थर्ड पार्टी ऑडिट करने की भी ताकीद की। वज़ीर-ए-आज़म ने इस मौके पर यह भी कहा कि निजी शोबे का फ़रोग़ हुकूमती तरजीहात में शामिल है। फाल और खुशहाल निजी शोबा मुल्क की मैशत के लिए इंतहाई अहम है। इस मौके पर उन्होंने हदायत की कि अच्छी टैक्स निज़ाम को दावत दें कि और FPR ट्रांसफॉर्मेशन प्लान पर उनसे मशावरत भी की जाए और तजावीज़ भी दी जाए ताकि FPR की कारकर्दगी को मज़ीद मौसर बनाया जा सके। बहुत शुक्रिया अजहर फारूक। वफाकी काबीना ने सुप्रीम कोर्ट तरमीमी प्रैक्टिस एंड प्रोसीजर ऑर्डिनेंस मंजूर कर लिया है। सदर की जानिब से प्रैक्टिस एंड प्रोसीजर तरमीमी ऑर्डिनेंस 2024 की जल्द मंजूरी का इम्कान है। ऑर्डिनेंस से सुप्रीम कोर्ट के मुकदमात मुकर्रर करने में चीफ जस्टिस का इख्तियार बढ़ जाएगा। वजारत कानून ने गुज़श्ता रोज ऑर्डिनेंस वज़ीर-ए-आज़म और काबीना को भिजवाया था। ऑर्डिनेंस के मुताबिक चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट का सीनियर जज और चीफ जस्टिस का मुकर्रर करदा जज केस मुकर्रर करेगा। इससे पहले कानून में चीफ जस्टिस और 2 सीनियर तरीन जजेस का 3 रुकनी बेंच मुकदमात मुकर्रर करता था। बेंच अवामी अहमियत और बुनियादी इंसानी हुकूक को मद्देनजर रखते हुए मुकदमात को देखेगा। हर केस को उसकी बारी पर सुना जाएगा, वरना वजह बताई जाएगी। हर केस और अपील को रिकॉर्ड किया जाएगा और ट्रांसक्रिप्ट तैयार की जाएगी। तमाम रिकॉर्डिंग और ट्रांसक्रिप्ट अवाम के लिए दस्तयाब होंगे। स्पीकर खैबर पख्तूनख्वा असम्बली ने सूबाई मखसूस नशिस्तों से मुतालिक इलेक्शन कमीशन को खत लिख दिया, जिसमें कहा गया है इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट के फैसले पर अमल दरामद करने में नाकाम रहा। अदालती फैसले में PTI को पार्लिमानी पार्टी तस्लीम किया गया है। सुप्रीम कोर्ट ने मखसूस नशिस्तों के केस में वाज़े अहकामात दिए। इलेक्शन कमीशन को सुप्रीम कोर्ट के फैसले पर अमल दरामद करना चाहिए। KP असम्बली ने एन वक्त पर इलेक्शन कमीशन की जानिब से सेनेट इंतखाबात का इल्तवा भी देखा। इस वक्त सेनेट इंतखाबात के इल्तवा की वजह मखसूस नशिस्तें बताई गई थी। इलेक्शन कमीशन का मखसूस नशस्तों पर दरख्वास्त दायर करने का फैसला। ज़राए के मुताबिक इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट में मुतफर्रिक दरख्वास्त दायर करेगा। इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट से फैसले से मुतालिक रहनुमाई लेगा। ज़राए इलेक्शन कमीशन का कहना है कि ट्राइब्यूनल तब्दीली इख्तियार पर अदालती फैसले से इलेक्शन कमीशन के इख्तियारात की कानूनी तौसीक हुई। इस्लामाबाद हाई कोर्ट के फैसले के मुताबिक इलेक्शन कमीशन को इंतखाबी पटिशन्स मुंतकिली की दरख्वास्तों पर फैसला करने का इख्तियार है। अदालत ने हिदायत की फैसले करते वक्त तमाम फरीकैन को मौक़िफ़ पेश करने का मौका दिया जाए। इलेक्शन एक्ट सेक्शन 151 की आईनी हैसियत को चैलेंज करने वाली दरख्वास्तों को मुस्तरद किया गया। स्पीकर को इलेक्शन कमीशन को खत के बजाय सुप्रीम कोर्ट को रेफरेंस भिजवाना चाहिए था। साबिक सेक्रेटरी इलेक्शन कमीशन कंवर दिलशाद कहते हैं सुप्रीम कोर्ट का 12 जुलाई का फैसला बहुत अहम है। मखसूस नशिस्तों पर अब इलेक्शन कमीशन खुद फैसला नहीं करेगा बल्कि सुप्रीम कोर्ट को भिजवाएगा। आईनी बहरान पैदा हो चुका है। इलेक्शन कमीशन, पार्लिमान और सुप्रीम कोर्ट फरीक हैं। को इलेक्शन कमीशन को खत लिखने की बजाय सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में रेफरेंस भिजवाना चाहिए था कि आपका फैसला इलेक्शन एक्ट की तरमीमी बिल की जद में आ चुका है। अब आप किसी नतीजे में पहुंचने के आप अहल नहीं रहे। सुप्रीम कोर्ट का बहुत अहम फैसला है 12 जुलाई का, वजाहत आई है वो भी बड़ी इंपॉर्टेंट है। इलेक्शन कमीशन पाकिस्तान आज खुद फैसला नहीं करेगा बल्कि ये सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान को भिजवाएगा। इलेक्शन कमीशन भी अपने मजबूत मौके पर डटा हुआ है कि जब तक इंट्रा पार्टी इलेक्शन का फैसला नहीं हो जाता हम ये मखसूस नशिस्तें किसी पार्टी को देने की मिजाज नहीं है। मामला बड़ा उलझ गया है। कॉन्स्टिट्यूशनल बहरान पैदा हो चुका है। 3 फोर्सेस सामने आ गई है, इलेक्शन कमीशन पाकिस्तान, पार्लियामेंट ऑफ पाकिस्तान और सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान। आर्टिकल 220 ये कहता है कि इलेक्शन कमीशन पाकिस्तान के कोई इदारा इख्तियारात कब्ल नहीं कर सकता। आइन और कानून बड़ा अबहाम है, क्लियर कोई आर्टिकल नहीं है। हर आदमी, हर सियासी पार्टी अपने मफाद के मुताबिक तशरीह कर लेती है। इलेक्शन एक्ट में भी बड़ा अबहाम है।
لاہور ہائی کورٹ نے پی ٹی آئی کی کل لاہور میں جلسے کی اجازت کے لیے دائر درخواست نمٹا دی ہے۔ عدالت نے ڈی سی کو پی ٹی آئی کو جلسے کی اجازت کے لیے درخواست پر فیصلہ کرنے کا حکم دے دیا۔ عدالتی حکم میں کہا گیا ہے کہ ڈپٹی کمشنر لاہور قانون کے مطابق آج شام 5 بجے تک درخواست پر فیصلہ کریں۔ سماعت کے دوران جسٹس فاروق حیدر نے ریمارکس دیے، آئی جی پنجاب صاحب، آپ کے ہوتے ہوئے غیر قانونی ہراساں کی توقع نہیں کی جا سکتی، جس پر آئی جی پنجاب نے کہا کہ ہماری طرف سے ہراساں کرنے کا کوئی کیس رپورٹ نہیں ہوا۔ لطیف کھوسہ نے کہا کہ میرے گھر کے باہر کئی دن سے پولیس گھوم رہی ہے، ہراساں کیا جا رہا ہے۔ آئی جی پنجاب نے کہا کہ ہم نے کسی کو ہراساں نہیں کیا۔ بانی پی ٹی آئی کا واضح پیغام ہے کہ این او سی ہو یا نہ ہو لاہور میں جلسہ ہوگا۔ تحریک انصاف کے رہنما علی ظفر نے لاہور میں صحافیوں سے گفتگو میں کہا کہ حکومت کی آئینی ترمیم کی وجہ سے جلسہ ضروری ہو گیا ہے۔ خود کو جمہوری کہنے والی حکومت جمہوری اصولوں پر نہیں چلتی۔ عمران خان صاحب سے بات پہلے بھی ہوئی ہے، ان کا پیغام بڑا واضح ہے کہ جلسہ ہر صورت میں ہوگا، چاہے این او سی ہو یا نہ ہو۔ فیصلہ یہ کیا گیا ہے کہ ہم ہر ہفتے جلسے کریں گے مختلف شہروں میں، اور یہ جلسے چلتے رہیں گے۔ یہ جو امینڈمنٹ بل لانے کی کوشش کی تھی حکومت نے راتوں رات، وہ تو ان کی کوشش ناکام ہو گئی ہے، اور اب لیکن وہ پھر دوبارہ ایک اور کوشش کرنے جا رہے ہیں۔ ایسا بحران کریٹ کریں گے اگر وہ یہ آگے لے گئے یا کوشش کی بل کی، تو وہ بھی اس کے لیے بھی اب ضروری ہو گیا ہے کہ یہ جلسہ ہو۔ حکومت جو ہے وہ اپنی کہتی تو ہے کہ ہم جمہوری حکومت ہیں، لیکن جمہوریت کے اصولوں پہ نہیں چلتی۔ اور یہاں پر آپ کو بتائیں کہ پی ٹی آئی کو مخصوص نشستیں دینے کے حوالے سے الیکشن کمیشن کا اہم اجلاس، الیکشن کمیشن لیگل ٹیم کا سپریم کورٹ کے فیصلے اور الیکشن ایکٹ کا جائزہ۔ مزید کیا تفصیلات ہیں زاہد مشوانی سے جانیں گے، بتائے گا زاہد۔ یہ الیکشن کمیشن کا چوتھا اجلاس ہے، اور اس اجلاس میں اب پی ٹی آئی کو مخصوص نشستیں دینے سے متعلق سپریم کورٹ کے فیصلے کا تفصیلی جائزہ لیا جا رہا ہے، اور یہ بھی کہ کیا انٹرا پارٹی الیکشن تسلیم کیے بغیر کیسے مخصوص نشستیں دی جا سکتی ہیں۔ اور لیگل ٹیم جو الیکشن کمیشن کی ہے، گزشتہ 4 دن سے الیکشن کمیشن اس کے ساتھ بیٹھ کے مشاورت کر رہا ہے۔ گزشتہ روز یہ بات سامنے آئی تھی کہ شاید الیکشن کمیشن اس حوالے سے سپریم کورٹ میں کوئی متفرق درخواست جمع کرانے کے لیے جا رہا ہے، لیکن الیکشن کمیشن نے آج اس بار پھر ایک اجلاس طلب کر لیا ہے۔ اب دیکھنا یہ ہے کہ آج الیکشن کمیشن میں اس اجلاس کے نتائج کیا سامنے آتے ہیں۔ بہت شکریہ زاہد مشوانی۔ حکومت ترمیم کر کے ملٹری کورٹس پورے طریقے سے قائم کرنا چاہتی تھی۔ آرٹیکل 8 کی ترمیم میں شخصیات، ملٹری انسٹالیشنز اور دنیا بھر کے قوانین کا ذکر تھا۔ کامران مرتضی کی جانب سے اعتراض اٹھایا گیا، ہم نے اختلاف نہیں کیا، کوئی مجبوری تھی، خوف نہ کوئی ڈر۔ جے یو آئی ایف کی جانب سے جواب نہ ملنے کے باوجود میں نے آرٹیکل 8 کی ترمیم کو نکلوا دیا تھا۔ چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو کی آف دی ریکارڈ میں گفتگو۔ حکومت کا پروپوزل تھا، اس میں نہ صرف آرٹیکل 8 کی ترمیم کا پروپوزل تھا، وہ ملٹری کورٹس کو پوری طریقے سے قائم کرنا چاہ رہے تھے تھرو اے نیو امینڈمنٹ۔ اس میں پرسنل کا ذکر تھا، ان کی انسٹالیشنز کے ذکر تھا، اور دنیا بھر کے قانون کی ایگزامپلز اٹھا کے یہ امینڈمنٹ میرے سامنے پیش کیا گیا۔ میں نے سمجھا کہ یہ امینڈمنٹ میں جو پروٹیکشن ہم ڈال سکتے ہیں وہ یہ کہ ایکٹیو ڈیوٹی کا شرط ہم ضرور ڈالیں، پاکستان کے شہری کو وہ تحفظ ملے۔ مولانا فضل الرحمان صاحب کا اعتراض تھا یا کامران مرتضی صاحب کا اعتراض تھا، اس رات کمیٹی بیٹھنے سے پہلے اگلے دن جس میں ہم نے یہ بل پہ تفصیل پہ بات کرنا تھا، میں نے ایک درمیانی راستہ پرپوز کیا۔ اس وقت کامران مرتضی صاحب شاید نہیں، لیکن جو باقی جے یو آئی ایف کے ممبران تھے اس کمرے میں، ان کے لیے مجھے یہ لگ رہا تھا کہ وہ کمپرومائز راستہ ایک اپروپریٹ راستہ تھا۔ اگلا دن جب میں پھر سے کامران مرتضی صاحب کے ساتھ بیٹھا پارلیمان میں، جب ہم مولانا صاحب کا انتظار کر رہے تھے، تب بھی میں نے اس آئینی ترمیم کا ہر ایک پوائنٹ جتنا میں اس کے ساتھ بیٹھ سکا میں نے بات کیا۔ آرٹیکل 8 کی ترمیم کے حوالے سے اس نے یہ کہا کہ وہ اس کا ذاتی رائے یہ ہے کہ پورا کا پورا ترمیم وہ نہیں ہونا چاہیے۔ میں نے آرٹیکل 8 پہ جو ترمیم تھا اور جس پہ مولانا صاحب کا اور پاکستان پیپلز پارٹی کا مختلف رائے تھا، اس پورا ترمیم کو نکلوا دیا تھا حکومت کا سجیشن سے۔ ساتھ ساتھ جو ان کا اعتراض تھا آرٹیکل 51 پہ، میں نے وہ نکلوا دیا امینڈمنٹ سے۔ جو بات چیت ہونا ہے، جو آئین سازی ہونا ہے، جو ڈائلاگ ہونا ہے، وہ تو میں ٹی وی کے تھرو تو نہیں کر سکتا ہوں، ان پرسن کرنا ہے۔ اس کام کے لیے ہم نے طے کیا کہ ہم نے مل بیٹھ کے
एक ऐसा कंसेंसस डॉक्यूमेंट बनाना है पाकिस्तान पीपल्स पार्टी और जमात उलमा इस्लाम का, जो आगे जाके हम हुकूमत और बाकी जमातों के साथ एक कंसेंसस बना के आगे बढ़ सकते। यही सियासी रास्ता है। अहम खबर देंगे आपको, स्पीकर कौमी असम्बली के इलेक्शन कमीशन को खत के बाद पार्टी पोजीशन में तब्दीली कर दी गई है। तफसीलात क्या है जानेंगे डिप्टी ब्यूरो चीफ अजहर फारूक से। अजहर बताएगा क्या तब्दीली की गई है। जी, कौमी असम्बली सेक्रेटेरिएट ने नई पार्टी पोजीशन जो है वो जारी कर दी है और तहरीक इंसाफ का वजूद जो नई पार्टी पोजीशन जारी की गई है उससे खत्म किया गया है। तमाम जो 80 अरकान हैं उनको सुन्नी इत्तेहाद काउंसिल का रुकन जाहिर कर दिया गया है। इससे पहले 39 अरकान को तहरीक इंसाफ और 41 को आज़ाद डिक्लेयर किया गया था। नए इलेक्शन एक्ट की मंजूरी के बाद पार्टी पोजीशन में कौमी असम्बली सेक्रेटेरिएट ने तब्दीली की है। कौमी असम्बली में मुस्लिम लीग नवाज की 110, पीपल्स पार्टी की 69 नशिस्तें हैं, MQM की 22, काफ लीग 5, IPP के 4 अरकान हैं, जबकि मुस्लिम लीग निजात, BAP और नेशनल पार्टी के एक रुकन है। इसके साथ ही इलेक्शन एक्ट पर अमल दरामद की सूरत में जो 23 मखसूस नशिस्तें हैं वो नून लीग, पीपल्स पार्टी और JUI को मिलने का कभी इम्कान है। मुस्लिम लीग नवाज 15, पीपल्स पार्टी 5 और JUI को 3 मखसूस नशिस्तें मिलेंगी। और अपडेटेड जो इस वक्त पार्टी पोजीशन जारी की गई है उसमें PTI का वजूद नहीं है, बल्कि सुन्नी इत्तेहाद काउंसिल का वजूद बरकरार रखा गया है और 80 अरकान को सुन्नी इत्तेहाद काउंसिल का मेंबर जो है वो जाहिर किया गया है। अजहर इस हवाले से मैं आगाह कर रहे थे। यहाँ आपको बताएं कि स्पीकर कौमी असम्बली के इलेक्शन कमीशन को खत के बाद अब पार्टी पोजीशन में तब्दीली कर दी गई है। कौमी असम्बली सेक्रेटेरिएट ने नई पार्टी पोजीशन मुरतब कर ली है। नई पार्टी पोजीशन में कौमी असम्बली से तहरीक इंसाफ का वजूद खत्म कर दिया गया है, जबकि नई पार्टी पोजीशन में तमाम 80 अरकान को सुन्नी इत्तेहाद काउंसिल का रुकन जाहिर कर दिया गया है। इससे पहले 39 अरकान तहरीक इंसाफ और 41 को आजाद डिक्लेयर किया गया था। नए इलेक्शन एक्ट के बाद पार्टी पोजीशन भी तब्दील कर दी गई। नून लीग, PP, JUI से वापस ली गई नशिस्तों का भी पार्टी पोजीशन में जिक्र किया गया है, जबकि कौमी असम्बली में मुस्लिम लीग नून 110, पीपल्स पार्टी को 69 नशिस्तें मिली और कौमी असम्बली में MQM की 22, काफ लीग 5, IPP की 4 नशिस्तें हैं। मुस्लिम लीग ज़िया, PAB और नेशनल पार्टी के एक रुकन हैं। अजहर फारूक हमारे साथ मौजूद हैं। अजहर बताइएगा, ये जो नई पार्टी पोजीशन बताई गई है इसके बाद अब मखसूस नशिस्तों पर इसका क्या असर पड़ेगा? देखिए, स्पीकर कौमी असम्बली ने जो गुज़श्ता रोज इलेक्शन कमीशन को खत लिखा था, इलेक्शन एक्ट की मंजूरी के बाद वो खत इंतहाई अहमियत का हामिल है और इस बात का कभी इम्कान पैदा हो गया है कि इलेक्शन कमीशन इस हवाले से कोई अहम फैसला करेगा मखसूस नशिस्तों से मुतालिक। और हुक्मरान इत्तेहाद को ये कभी उम्मीद है कि मखसूस नशिस्तें 23 मखसूस नशिस्तें उसको मिल जाएंगी। जैसा कि पहले मैंने बताया कि मुस्लिम लीग नवाज को 15, पीपल्स पार्टी को 5 और JUI को 3 मखसूस नशिस्तें मिलने का इम्कान है। और अगर ये नशिस्तें हुक्मरान इत्तेहाद के पास आ जाती हैं तो कौमी असम्बली में हुक्मरान इत्तेहाद को वाज़ेह तौर पर 2 तिहाई अक्सरियत जो है वो हासिल हो जाएगी, बल्कि इत्तेहाद जो है वो उससे ऊपर हो जाएगी। तो इस हवाले से जो ताज़ा 3 अपडेटेड पार्टी पोजीशन जारी की गई है उसके मुताबिक को हुक्मरान इत्तेहाद 2 तिहाई अक्सरियत के साथ अब आगे है। तमाम इलेक्शन कमीशन की तरफ से अब हतमी नोटिफिकेशन जारी होना बाकी है और आज इलेक्शन कमीशन का इंतहाई अहम तरीन इजलास हो रहा है, क्योंकि स्पीकर कौमी असम्बली, स्पीकर पंजाब असम्बली और स्पीकर सिंध असम्बली ने पहली इस हवाले से इलेक्शन कमीशन को खतूत अरसाल किए हैं कि इलेक्शन एक्ट की तरमीम की मंजूरी के बाद अब ये मखसूस नशिस्तें जो है वो अलाट की जाए और इलेक्शन कमीशन फौरी तौर पर इस हवाले से फैसला करें। तो अगर ये कोई फैसला हो जाता है तो इस बात का कभी इम्कान है कि 2 तिहाई अक्सरियत हुक्मरान इत्तेहाद को मिल जाएगी। ठीक है, अजहर फारूक इस हवाले से आगाह करे थे, शुक्रिया आपका। सेनेटर शिबली फराज कहते हैं बिलावल भुट्टो कुल्हाड़ी लेकर नाना के दिए हुए आइन पर जर्ब लगाने निकल पड़े हैं। 8 फरवरी को अवाम ने हमें मैंडेट दिया, मखसूस नशिस्तें PTI को मिलनी चाहिए। अगर हुकूमत खैरात लेना चाहती है तो पहले साबित करे वो इसकी हकदार है। अली भुट्टो जिन्होंने आइन इस मुल्क को दिया, आज उन्हीं के नवासे बिलावल भुट्टो कुल्हाड़ी लेकर उस आइन की जो रूह है उस पे कारी ज़रबें लगा रहे हैं और मुद्दई बन गए हैं अपने नाना के आइन की जो हुर्मत है उसको पाश करने में। ये इलेक्शन जो है पाकिस्तान के अवाम ने तहरीक इंसाफ को दिया, मेजॉरिटी हमारे कैंडिडेट्स को दी और उसी तनासब से हमारी रिजर्व सीट्स बनती हैं। अगर कोई अब खैरात का माल खाना चाहता है तो पहले अपने आप को साबित करे, जो कि हुकूमत अपने आप को अगर खैरात लेना चाहती है तो फिर उनको वो साबित करे कि खैरात के मुस्तहिक हैं। ये शर्म का मकाम है कि एक स्पीकर जो है बजाय इसके कि वो अपने ऐवान की इज्जत, तौकीर और 9 सितंबर के वाक़ये को बचाने के लिए लगाता, वो जो है तो खैरात लेने के चक्कर में पड़ा हुआ। सिंध हाईकोर्ट में वजीर ख़ाजा
وزیر خارجہ اسحاق ڈار کی نائب وزیر اعظم تقرری کے خلاف درخواست کی سماعت۔ چیف جسٹس سندھ ہائی کورٹ نے درخواست گزار کے وکیل سے کہا کہ پرویز الہی کی نائب وزیر اعظم تقرری کا نوٹیفیکیشن اور اس کے خلاف عدالتی فیصلہ کہاں ہے۔ طارق منصور ایڈوکیٹ نے بتایا کہ کابینہ ڈویژن کو گزٹ نوٹیفیکیشن کے لیے لکھا ہے، دستاویز ملتے ہی پیش کر دی جائے گی۔ عدالت نے کہا کہ دستاویز سے قبل عدالت نوٹس جاری نہیں کرے گی، پہلے عدالت کو مطمئن کریں پھر آگے کارروائی بڑھائیں گے۔ عدالت نے درخواست کی مزید سماعت 2 ہفتے کے لیے ملتوی کر دی۔ چیف الیکشن کمشنر نے نااہلی بدنظمی پر 3 افسران کو 120 روز کے لیے معطل کر دیا۔ الیکشن کمشنر سندھ شریف اللہ نااہلی اور بدنظمی پر 120 روز کے لیے معطل کیا۔ ڈائریکٹر ایڈمن الیکشن کمیشن سندھ اظہر حسین اور الیکشن افسر کراچی خدا بخش بھی معطل افسران میں شامل ہیں۔ نوٹیفیکیشن کے مطابق تینوں افسران انکوائری مکمل ہونے اور اگلے احکامات تک کراچی میں رہیں گے۔ قومی اسمبلی، پنجاب اسمبلی، خیبر پختونخوا اسمبلی کے بعد اب سندھ اسمبلی کے اسپیکر نے بھی الیکشن کمیشن کو خط لکھا ہے۔ پارلیمانی نظام کی سالمیت، آزادی برقرار رکھنا ضروری ہے۔ اویس قادری نے خط میں یہ لکھا ہے، ترمیم شدہ الیکشن ایکٹ نافذ العمل ہے۔ الیکشن کمیشن کی قانونی ذمہ داری ہے کہ پارلیمنٹ کی قانون سازی کا احترام کیا جائے۔ خط میں یہ بھی لکھا گیا ہے کہ سندھ اسمبلی کی خود مختاری برقرار رکھتے ہوئے مخصوص نشستوں کا فیصلہ کیا جائے۔ الیکشن کمیشن جمہوریت اور پارلیمانی بالادستی کے اصولوں کو برقرار رکھے۔ قومی اسمبلی، پنجاب اسمبلی کے بعد اب سندھ اسمبلی کے اسپیکر نے بھی الیکشن کمیشن کو خط لکھا ہے۔ اویس قادری شاہ نے خط میں لکھا کہ پارلیمانی نظام کی سالمیت، آزادی برقرار رکھنا ضروری ہے۔ بانی پی ٹی آئی اور بشرا بی بی نے توشہ خانہ 2 کیس کی جلد سماعت کے لیے درخواست دائر کر دی، جس میں اسپیشل جج سینٹرل سے استدعا کی گئی ہے کہ ایف آئی اے تفتیشی افسر کو آج سپلیمنٹری رپورٹ جمع کرانے کا حکم دیا جائے۔ ضمانت کی درخواستیں پہلے سے زیر التوا ہیں۔ اسلام آباد ہائی کورٹ حکم کے مطابق ضمانت کی درخواستوں پر سماعت کی جائے۔ اسپیشل جج سینٹرل شاہ رخ ارجمن کے پاس توشہ خانہ 2 کیس زیر التوا ہے۔ نیوز بلیٹن سے فی الحال اتنا ہی۔ دیکھتے رہیے آبائی نیوز۔